जय सीताराम। नमस्कार दर्शक बंधु, मु पद्मनाभ आपण मानक आष्टोटी ओडिया राशिफल कार्यक्रम को स्वागत करुच्ची। दर्शक बंधु आसत आज आम कथा हेबा चलित वर्ष 2024 अक्टोबर मासटी बिछा राशि व्यक्ति मानक पई किपरि कटिबो। दर्शक बंधु प्रथम पर्यायर आम आलोचना करिबा ए मासरे आपण पई थिबा शुभ दिन गुड़िक विषय। केउं तारीख गुड़िक आपण पई शुभ दिन अछि, आपणकर व्यवसाय वाणिज्य, आपणकर कर्ममय जीवन, पारिवारिक जीवन प्रत्येक क्षेत्र में आपण पई बहुत भलरे कटिजिवो। आपण प्रत्येक क्षेत्र में लाभवान हेबे। एवं परवर्ती पर्यायर आम आलोचना करिबा ए मासरे आपण पई केउं सब कार्य करिवार अछि, केउं सब कार्य रे आपण सफलता हासिल करिवे, केउं सब भल कार्य आपणकर लाइफ रे ए मासरे सब करिवे। एवं शेष पर्यायर आम आलोचना करिबा केउं प्रतिकार करिबा द्वारा ए मासटी आपण पई खुशी रे कटिजिवो। दर्शक बंधु बिछा राशि व्यक्ति मानकर राष्ट्राधिपति होउछंती मंगल। आपणकर राशि अधिपति होउछंती मंगल। तेणु बिछा राशि व्यक्ति माने सब बेले साहसी, उत्साही, आपणकर ऊर्जावान, समस्त कार्य आपणकर आग्रह थाए। सबकिछि कार्य आपण करिबा पई आपणको भितरे बहुत जोश रही थाए। यह होछि आपणको जीवनर किछि विशेषत्व। बिछा राशि व्यक्ति माने साधारणतः पुलिस, आर्मी, आपण प्रशासन विभाग रे कार्य करिथांती। एई दिग गुड़िकरे आपणको अनेक सफलता प्राप्त होइथाए। दर्शक बंधु एबे आसंतु आरंभ करिबा एई मासरे आपण पई केउं तारीख गुड़िक शुभ दिन रहिछि। दर्शक बंधु अक्टोबर मास 1 तारीख आपण पई शुभ दिनटिए। अक्टोबर 2 एवं 3 तारीख मध्य आपण पई बहुत शुभ दिन। अक्टोबर मास 7 तारीख एवं 8 तारीख मध्य आपण पई शुभ दिन रहिछि। अक्टोबर 12 एवं 13 मध्य आपण पई शुभ दिन रहिछि। अक्टोबर मास 19, 20, 21 एई दिन गुड़िक महिला मानक पई शुभ दिन अछि, किंतु पुरुष मानक पई घात चंद्र रहितबा हेतु आपण एई दिन गुड़िक यात्रा करिवे नाही। अक्टोबर मास 26 एवं 27, 28 तारीख मध्य आपण पई बहुत भल दिन अछि। अक्टोबर 29 एवं 30 तारीख मध्य आपण पई बहुत भल दिन रहिछि। दर्शक बंधु एई दिन गुड़िकरे आपणकर चंद्र शुद्धि अछि। एई दिन गुड़िक आपण पई शुभ दिन। एई दिन गुड़िकरे आपणकर वाणिज्य, व्यवसाय, आपणकर कर्म प्रभृति क्षेत्र में आपनको सफलता प्राप्ति हेबो। ए दिन गुड़िकरे आपनको मान सम्मान प्राप्ति हेबो। अर्थ प्राप्तिर जोग मध्य ए दिन गुड़िकरे आपनको पई रहिछि। कोनोसी द्रव्य मध्य आपनको प्राप्ति होबार संभावना यथेष्ट भाव में आपनको पई रहिछि। तबे दर्शक बंधु एबे आसंतु आमे आरंभ करिबा आपनकर एई मासरे केउं सब विशेष कार्य गुड़िक आपण करिवे। प्रथमे आमे आलोचना करिबा एई मासरे आपनकर कैरियर को नै कि आपनकर कर्म को नै कि ए मासटी आपण पई किपरि कटिजिवो। दर्शक बंधु आपनकर सप्तम स्थान रे बृहस्पति गोचर करुछंती। आपनकर कर्माधिपति रवि मासर आरंभरू आपनकर एकादश स्थान रे गोचर करुछंती। बुध मध्य आपनकर एकादश स्थान रे गोचर करुछंती। दर्शक बंधु आपनकर कर्म स्थान को शनिदेवकर दृष्टि मध्य रहिछि। तेणु दर्शक बंधु मासर आरंभरू आपनकर कर्म क्षेत्र रे आपनको सफलता निश्चित भाव में प्राप्ति हेबो। जेकोसी कार्य आपन करुछंती आपनकर कर्म क्षेत्र रे आय रोजगार वृद्धिर संभावना यथेष्ट भाव में आपण पई रहिछि। कर्म क्षेत्र रे साहाय्य सहयोग आपनको प्राप्त हेबो। मान सम्मान आपनको मध्य प्राप्त हेबार संभावना यथेष्ट रहिछि। कर्म क्षेत्र में किसी नूतन दायित्व मध्य आपण ग्रहण करिबार संभावना आपण पई रहिछि। कर्म क्षेत्र में विशेष भाव में आपण मध्य उन्नति करिवे। आर्थिक स्वच्छलता मध्य आपणकर रहिबो। दर्शक बंधु अक्टोबर मास 17 तारीख रे आपणकर कर्माधिपति रवि जेतेबेले आपणकर द्वादश स्थान रे गोचर करिवे। एई समय परे परे आपणकर दूरयात्रा करिबार संभावना रहिछि। आपणकर वाणिज्य, व्यवसाय हो बा कर्म संस्थान को नहीं कि आपण दूरयात्रा करिबार संभावना यथेष्ट भाव में रहिछि। कार्य क्षेत्र में हुए तो आपणकर किछि स्थानांतर हो पारे, किछि आपणकर चेंज मध्य होबार संभावना रहिछि। दर्शक बंधु आपण पई व्यस्तता होबार किछि आवश्यकता नहीं। यह आपनको परवर्ती समय निश्चित भाव में शुभफल प्रदान करिवो। दर्शक बंधु एबे आलोचना करिबा ए मासरे आपणकर आर्थिक स्थिति आपण पई किपरि ए मासरे रहइबो। दर्शक बंधु आपणकर द्वितीय भाव में स्वामी बृहस्पति मासर आरंभरू आपणकर सप्तम स्थान रे गोचर करुछंती एवं अक्टोबर 9 रे गुरु बृहस्पति
ଆପଣଙ୍କର ବକ୍ରି ଅବସ୍ଥାରେ ଗୋଚର କରିବେ। ତେଣୁ ଇକୋନୋମିକ୍ କଣ୍ଡିସନକୁ ଯଦି ଦେଖିବା ମାସର ଆରମ୍ଭରୁ ଆପଣଙ୍କର ଏକାଦଶ ସ୍ଥାନରେ ରବି କେତୁ ଏବଂ ବୁଧ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଭାବର ସ୍ୱାମୀ ବୃହସ୍ପତି ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ସ୍ଥାନରେ ଯେହେତୁ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି ଫାଇନାନ୍ସିଆଲ କଣ୍ଡିସନକୁ ନେଇକି ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଏ ମାସରେ ଆପଣ ପାଇଁ ଅନୁକୂଳ ରହିବ। ଆପଣଙ୍କର ଅର୍ଥ ରୋଜଗାର ଆୟ ଏସବୁ କିଛି ବୃଦ୍ଧି ହେବାର ସମ୍ଭାବନା ଆପଣ ପାଇଁ ରହିଛି। ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଏ ମାସରେ ବହୁତ ଭଲ ରହିବ। କିଛି ବକେୟା ଟଙ୍କା ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ସେକ୍ଟରରେ ଯଦି କିଛି ଟଙ୍କା ଆପଣଙ୍କର ଅଟକି ଯାଇଛି ସେ ଅର୍ଥ ପ୍ରାପ୍ତି ହେବାର ଯୋଗ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅଛି। ଯଦି କୌଣସି ଲୋନ୍ ଆପ୍ଲାଏ କରିଛନ୍ତି ଏସବୁ ଲୋନ୍ ପ୍ରାପ୍ତ ହେବାର ଯୋଗ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅଛି। କିଛି ବନ୍ଧୁଙ୍କ ଠାରୁ ମଧ୍ୟ ଆପଣ କିଛି ଅର୍ଥର ସାହାଯ୍ୟ ମଧ୍ୟ ଆପଣ ପାଇପାରିବେ। ତେଣୁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣଙ୍କର ଇକୋନୋମିକ୍ କଣ୍ଡିସନ୍ ବହୁତ ଭଲ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ରହିବ। କିନ୍ତୁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ମାସର ମଧ୍ୟଭାଗ ପରେ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟୟର ମାତ୍ରା ମଧ୍ୟ ବଢ଼ିଯିବ। ଅକ୍ଟୋବର 17ରୁ ରବି ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱାଦଶ ସ୍ଥାନରେ ଗୋଚର କରିବେ। ଦ୍ୱାଦଶ ସ୍ଥାନ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ବ୍ୟୟର ସ୍ଥାନ ଏବଂ ମାସର ଆରମ୍ଭରୁ ଆପଣଙ୍କର ଶୁକ୍ର ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱାଦଶ ସ୍ଥାନରେ ଗୋଚର ମଧ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଖର୍ଚ୍ଚ ମାତ୍ରା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର କିଛି ବଢ଼ିବ। କିଛି କ୍ରୟ କରିବେ, କିଛି କିଣାକିଣି କରିବେ, ବସ୍ତ୍ର ଅଳଙ୍କାର ଏସବୁ ଆଦି କିଛି ଆପଣ କ୍ରୟ କରିବେ, ଯାହାଫଳରେ କି ଆପଣଙ୍କର ଖର୍ଚ୍ଚ କିଛି ବୃଦ୍ଧି ହେବାର ସମ୍ଭାବନା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ରହିଛି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏବେ ଆସନ୍ତୁ ଆମେ ଆରମ୍ଭ କରିବା ଆପଣଙ୍କର ଏହି ମାସରେ ବାଣିଜ୍ୟ ବ୍ୟବସାୟକୁ ନେଇକି କିପରି ଆପଣଙ୍କର କଟିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବରେ ଗୁରୁ ବୃହସ୍ପତି ଗୋଚର କରୁଛନ୍ତି ଏବଂ ସପ୍ତମ ଭାବରେ ସ୍ୱାମୀ ଶୁକ୍ର ଆପଣଙ୍କର ଅକ୍ଟୋବର ମାସ 13ରେ ଆପଣଙ୍କର ଜନ୍ମ ରାଶିରେ ଗୋଚର କରିବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ସ୍ଥାନକୁ ଦେଖିବେ। ଏ ସପ୍ତମ ସ୍ଥାନକୁ ଦେଖିବା ଫଳରେ ବାଣିଜ୍ୟ ବ୍ୟବସାୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଏ ମାସରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ରୋଜଗାର ଆୟ ବୃଦ୍ଧି ହେବାର ସମ୍ଭାବନା ଯଥେଷ୍ଟ ରହିଛି। ମାସର ଆରମ୍ଭରୁ ଆପଣଙ୍କର ଇକୋନୋମିକ୍ କଣ୍ଡିସନ୍ ଭଲ ରହିବ। ବ୍ୟବସାୟରେ ଆପଣଙ୍କର ଇମ୍ପ୍ରୁଭ୍ ହେବ। ଆପଣ ନୂଆ କିଛି ଡିଲ୍ କରିବେ, ନୂଆ କିଛି ବିଜନେସ୍ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ଚିନ୍ତା କରିବେ, ମନରେ କିଛି ପ୍ଲାନ୍ ଆପଣ କରିବେ ଏବଂ ଏଥିରେ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତ ହେବାର ଯୋଗ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଯଥେଷ୍ଟ ଭାବରେ ରହିଛି। ବାଣିଜ୍ୟ ବ୍ୟବସାୟରେ ଆପଣଙ୍କର ସହଯୋଗ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ସମସ୍ତଙ୍କର ସହଯୋଗ ଆପଣ ପାଇବେ ଏବଂ ଅଟକି ରହିଥିବା କିଛି କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣଙ୍କୁ ଧୀରେ ଧୀରେ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ତେଣୁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏ ମାସଟି ବ୍ୟବସାୟକୁ ନେଇକି ଆପଣ ପାଇଁ ଅନୁକୂଳ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ରହିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ପାରିବାରିକ ଜୀବନ ଏ ମାସରେ କିପରି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କଟିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଭାବରେ ସ୍ୱାମୀ ଗୁରୁ ବୃହସ୍ପତି ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ସ୍ଥାନରେ ଯେହେତୁ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର କୁଟୁମ୍ବକୁ ନେଇକି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପରିବାର କୁଟୁମ୍ବକୁ ନେଇକି ଆପଣଙ୍କର ଶୁଭଫଳ ଗୁଡ଼ିକ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଚତୁର୍ଥ ସ୍ଥାନରେ ଆପଣଙ୍କର ଶନିଦେବ ବକ୍ରି ଅବସ୍ଥାରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ପରିବାରରେ କିଛି ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ ଅଛି। ମାସର ଆରମ୍ଭରୁ କିଛି ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ ଅଛି, କିଛି ଶୁଭ ଖବର ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। କିଛି ମାଙ୍ଗଳିକ କାର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପରିବାରରେ ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି ଏବଂ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ମାସର ମଧ୍ୟଭାଗ ପରେ ଆପଣଙ୍କର ମାଆଙ୍କର ବା ପିତାଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଜନିତ କିଛି ସମସ୍ୟା ଦେଖାଇବାର ସମ୍ଭାବନା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ରହିଛି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏବେ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ଏଜୁକେସନକୁ ନେଇକି ଏ ମାସଟି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କିପରି କଟିଯିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବରେ ସ୍ୱାମୀ ଗୁରୁ ବୃହସ୍ପତି ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ସ୍ଥାନରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି ଏବଂ ଆପଣଙ୍କ ପଞ୍ଚମ ସ୍ଥାନରେ ରାହୁ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏଜୁକେସନକୁ ନେଇକି ମାସଟି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅନୁକୂଳ ରହିବ। ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଅଟକି ରହିଥିବା କିଛି କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଯିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏଜୁକେସନ କ୍ଷେତ୍ରରେ ବହୁତ ଶୁଭଫଳ ଅଛି। ଆପଣ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ, ଅଧିକ ଶୁଭଫଳ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିଯିବ। ଏବେ ଦେଖିବା ଆପଣଙ୍କର ସମ୍ପର୍କ ଲଭ୍ ଆଣ୍ଡ ରିଲେସନସିପ୍କୁ ନେଇକି ଏ ମାସଟି କିପରି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କଟିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଯଦି ଆପଣ ଲଭ୍ ଲାଇଫ୍ରେ ଅଛନ୍ତି ମାସଟି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅନୁକୂଳ ଅଛି। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣ ପାର୍ଟନରଙ୍କ ସହିତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ସମ୍ପର୍କ ମଜବୁତ ହେବ। ପରସ୍ପର ସହିତ ଆପଣଙ୍କର ସମ୍ପର୍କ ଦୃଢ଼ୀଭୂତ ହେବ। ପରସ୍ପର ପ୍ରତି ବିଶ୍ୱାସ ବଢ଼ିବ, ଭରସା ମଧ୍ୟ ବଢ଼ିବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଯଦି ଆପଣ ମ୍ୟାରେଜ୍ କରିନାହାନ୍ତି ତେବେ ଆପଣ ବିବାହକୁ ନେଇକି ଏ ମାସରେ ବହୁତ ଶୁଭ ଫଳ ରହିଛି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଶୁକ୍ର ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବରେ ସ୍ୱାମୀ ଅକ୍ଟୋବର 13ରେ ଆପଣଙ୍କର ଜନ୍ମ ରାଶିରେ ଗୋଚର କରିବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ସ୍ଥାନକୁ ଦେଖିବେ। ଆପଣଙ୍କ ସପ୍ତମ ସ୍ଥାନରେ ଗୁରୁ ବୃହସ୍ପତି ମଧ୍ୟ ବିଦ୍ୟମାନ ଅଛନ୍ତି, ଯାହାଫଳରେ କି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବିବାହ ପାଇଁ କିଛି ପ୍ରସ୍ତାବ ଆସିବାର ମଧ୍ୟ ସମ୍ଭାବନା ଅଛି। ଏକ ସୁନ୍ଦର ପ୍ରସ୍ତାବ ଆସିଯିବ। ତେଣୁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣଙ୍କ ମ୍ୟାରେଜ୍ ଲାଇଫ୍ ଲଭ୍ ଆଣ୍ଡ ରିଲେସନସିପ୍କୁ ନେଇକି ମାସଟି ଅନୁକୂଳ ରହିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ନେଇକି ଏ ମାସଟି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କିପରି କଟିବ।
दर्शक बंधु मासर आरंभ आपणकर अष्टम स्थान में मंगल गोचर करुँच दर्शक बंधु मासर मध्य भागरू रवि आपणकर द्वादश स्थान में गोचर करेंगे आपण चतुर्थ स्थान में शनिदेव बक्री अवस्था गोचर करुँच दर्शक बंधु स्वास्थ्य आपड़ सचेतन रहा निहाती आवश्यक अच्छी मझे मझे आपणकर किसी ब्लड रिलेटेड समस्या देखेबार संभावना रही आपणकर दर्शक बंधु मासर मध्य भाग पर आपणकर पाद जनित किसी समस्या देखई पारे पाद पीड़ा जनित किसी समस्या आपणकर देखई पारे आखि जनित समस्या किसी देखबार संभावना रही थंडा ज्वर काश ये किसी समस्या आपणकर रहिबार संभावना रही दर्शक बंधु यह हूँ आपण 2024 अक्टोबर मासर राशिफल आपण यही प्रतिकार करंतु यही प्रतिकार करने द्वारा मासटी आपण अनुकूल रहिबो समस्त कार्य आपण सफल हेबे। दर्शक बंधु आपण प्रत्येक दिन आपणकर राष्ट्राधिपति मंगलंकर यही मंत्रटी आपण जप करंतु ओम ओम अंगारकाय नमः यही मंत्रटी आपण प्रत्येक दिन जप करंतु एवं शनिवार दिन आपण पक्षी मानू किछि दाना खाइबा को दियंतु काउ मानू किछि खाद्य खाइबा को दियंतु ए दुईटी प्रतिकार आपण करंतु देखिबे मासटी आपण पई खुशी रे कटि जीवो समस्त कार्य रे आपण सफल हेबे। दर्शक बंधु आज तो समय हो गलानी आज कार्यक्रम को एठी रखिबा पुणी कथा हवा परवर्ती समय रे। जय जगन्नाथ नमस्कार।